थाइना ममांगैदा रसिया लेबाकी खुंगंग अमदा लौमी नुपा अमगी मचा नुपा अहुम खक लेरमी नोंगमा मचा अहुम मनाक्ता कौसिलगा हाइरमी इपादी अहल मतम ओसिलक्लबनिना सीगदबो चही याम सिलक्द्रे अदुना अइना सीख्रब मतुंगदा अइगी मुंगफमदा नोंगमा कायदना हेक सीबा नुमित्तगी नुमित हुमनी नखोय अहुमना नोंगमगी पाली नाइनादुना अचा अथक तनला चिंगबा थिलकदबनी मदुदा मचासिंगना होय होय पाबुंग हाइना खुमखिरमी मतम खरा लेरगा मपादो सिखिरमी सीरबा मतुंगदा मचिन मना अहुमना मोंगफमदा पुरगा कोम अमा तौरगा फुमजिलमी सिखिबगी अहानबा अहिंगदो मपागी अचा अथक तिनबगी पाली मचानुपा अहगी तारमी अदुबु माना चटनिंगदबदगी मनानुपा अतोंबदा चटननबा हाइबदगी अचा अथक पुदुना अतोंबदो मपागी मोंगफमदा चटखिरमी अहिंग नुयाय चलक्लबदा मोंगफमगी लेपाकतो निक्तुना मपादो हौगलक्लगा सिदा कनानु लाक्लिबसे अइगी इचानुपा अहल्ला हायु रसिया लेबाकी इपाव करिनो हुइसिंगना लाक लाक्तुना खोंगलिबसिना करिगिनो अदुगा मुंगफमसिदा लंगुइसिंगना पुनसिन खोंगलिबसिना करिगिनो मपागी वादो तारगा पाबुंग अइना चानुपा अतोंबा इवेंट रसिया लेबाक यामना शांति ओइरी मचागी वादो लोइफात्रिङैदा ओ नंग इवेंट ओइरे कदाय कदाय अइगी चानबसिंगदो हाइरगा अचा अथकसिंगदो लौदुना चाकिरमी चाबा हेक लोइबगा मागी मुंगफमगी कोमदुदा चंख्रगा लेपाकसिंगदो मतोमता कोमदो मेंसिनखिरमी इवेंटसु तपना तपना मयुमदा हनखिरमी मथंगी नुमित अदुदी याय मदुगी पाली तारमी मदुदा याय मदुना चटनिंगदुना मनानुपा इवेंटबु चटननबा थेमलमी मदुदसु इवेंटना यानिंगदबा उतलमदे अहिंग मतम ओसिलक्लबदा मपागी चाना थकनबा पुदुना इवेंट मपागी मोंगफमदा चटखिरमी अहिंग नुयाय उरक्पगा ममांगी अहिंगुम मपादो हौगलक्लगा वहांग कया हंगलक्खिरमी इवेंटना हानगुम खुमखिरमी चाबा थकपा लोइबगा मपाना मोंगफमगी कोमदा चंख्रबा मतुंगदा इवेंट सुमयुंदा हनखिरमी नोंगालगा इवेंटगी मयामबसिंगना हंगलई पाबुंगदी मोंगफमदगी थोरक्तुना नंगना पुरिबसिंगदो चाब्रा चाय इवेंटना खुमखि अदुगा अमुक हाइरई नुमित निनीदी अइना चले अरोइबा ngasisidि नखोय कनानो अमा चलुरो हाइरक्पदा मयामबा अनिदो मुंगफमदा चटपा कीबा अमदि मपाबुंगना हाइरंबदो सीख्रबनिना अमु किदौरुगदगे खंदोक्लगा चलु हाइबा याकिरमदे मदुदा इवेंटना नखोयना चटनिंग्रबनिना अइदि पाबुंगना सीख्रबसु माना पामजना हाइरम मफमदुदि ngakani हाइदुना हुमनी सुबा अहिंग अदुदस इवेंट मपागी मुंगफमदा चटखिरमी अहिंग नुयाय चलक्पा मतम अदुदा इवेंटगी मपादो मुंगफमगी कोमगी लेपाक अदो निक्तुना थोरक्लगा हंगलक्खिरमी ngasi लाक्लिबसि अइगी इचानुपा अतोंबा इवेंटला मानी बाबुंग इवेंटना खुमखि रसिया लेबाकी इपाउतम हुई लंगुई सिंह खोंगलिबरा नत्रगा अइगी इचासिंगना खपलिबरा बाबुंग रसिया लेबाक यामना शांति ओइरी नचासिंग कनासु कप्पा याउदे इवेंटगी पाउखुमदो तारगा मपाबुंगना फरे फरे अदु ओइरबदि कदाय इपागी चानबसिंगदो हाइरगा अचा अथकसिंगदो लौदुना चाकिरमी चाबा लोइरबा मतुंगदा मपाबुंगना हाइरई इपाना सिद्रिङैदा हाइरमबा वफमसिंगदो नंगना करिसु अखि तुसुंबा पोक्तना
ꯑꯍꯤꯡ ꯇꯪꯂꯧ ꯑꯊꯦꯡꯕꯁꯤꯗ ꯃꯣꯡꯐꯝꯗ ꯂꯥꯛꯂꯒ ꯅꯄꯥꯕꯨꯡ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯕꯁꯤꯡꯗꯣ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯔꯤ꯫ ꯃꯃꯥ ꯃꯄꯥ ꯅꯤꯡꯕ ꯃꯆꯥꯅ ꯀꯩꯗꯧꯅꯨꯡꯗ ꯂꯦꯝꯅ ꯃꯥꯡꯐꯗꯦ꯫ ꯅꯪꯁꯨ ꯏꯄꯥꯅ ꯍꯥꯏꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯉꯥꯛꯅ ꯆꯠꯂꯕꯅꯤꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯅ ꯂꯩꯅꯕꯒꯤꯗꯃꯛ ꯁꯒꯣꯜ ꯑꯃ ꯄꯤꯒꯦ꯫ ꯁꯒꯣꯜ ꯑꯗꯣ ꯑꯍꯥꯡꯕ ꯂꯝꯍꯥꯡ ꯑꯃꯗ ꯂꯦꯞꯂꯒ ꯑꯁꯨꯝꯅ ꯀꯧꯒꯗꯕꯅꯤ: ꯏꯄꯥꯒꯤ ꯃꯣꯡꯐꯝꯒꯤ ꯖꯥꯗꯨꯒꯤ ꯁꯒꯣꯜ ꯂꯥꯛꯂꯣ ꯂꯥꯛꯂꯣ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯁꯒꯣꯜ ꯑꯃ ꯅꯨꯡꯁꯤꯠꯀꯤ ꯃꯃꯥꯡ ꯊꯥꯅ ꯂꯩꯄꯥꯛ ꯅꯤꯛꯄ ꯃꯈꯩ ꯆꯣꯡ ꯆꯣꯡꯗꯨꯅ ꯆꯦꯜꯂꯛꯂꯒ ꯅꯪꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯂꯦꯞꯂꯅꯤ꯫ ꯅꯪꯅ ꯁꯒꯣꯜꯗꯨꯒꯤ ꯌꯦꯠ ꯊꯪꯕ ꯃꯅꯥꯀꯣꯡꯗꯒꯤ ꯑꯣꯏ ꯊꯪꯕꯗ ꯐꯥꯎꯗꯣꯛꯂꯕꯗꯤ ꯅꯁꯛ ꯑꯗꯣ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯇꯅ ꯐꯖꯊꯣꯛꯀꯅꯤ꯫ ꯑꯗꯨꯒ ꯑꯣꯏꯗꯒꯤ ꯌꯦꯠꯇ ꯐꯥꯎꯗꯣꯛꯂꯒꯅ ꯅꯪꯒꯤ ꯍꯥꯟꯅꯒꯤ ꯅꯁꯛ ꯑꯗꯣ ꯆꯞ ꯆꯥꯅ ꯂꯩꯒꯅꯤ꯫ ꯁꯒꯣꯜ ꯑꯗꯨꯅ ꯃꯤꯅ ꯇꯧꯕ ꯉꯝꯗꯕ ꯊꯕꯛ ꯀꯌꯥ ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯄ ꯉꯝꯒꯅꯤ꯫ ꯏꯄꯥ ꯋꯥꯔꯦ, ꯄꯣꯊꯥꯔꯨꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯔꯝꯂꯒ ꯃꯣꯡꯐꯝꯒꯤ ꯀꯣꯝꯗꯨꯗ ꯆꯪꯗꯨꯅ ꯍꯤꯞꯊꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯏꯚꯦꯟꯁꯨ ꯃꯄꯥꯕꯨꯡꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯕꯗꯨ ꯆꯥꯡꯕꯨ ꯌꯦꯡꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯂꯧꯕꯨꯛ ꯂꯝꯍꯥꯡ ꯑꯃꯗ ꯆꯠꯂꯒ ꯏꯄꯥꯒꯤ ꯃꯣꯡꯐꯝꯒꯤ ꯖꯥꯗꯨꯒꯤ ꯁꯒꯣꯜ ꯂꯥꯛꯂꯣ ꯂꯥꯛꯂꯣ ꯍꯥꯏꯅ ꯀꯧꯕꯗ ꯀꯗꯣꯝꯗꯒꯤꯅꯣ ꯃꯐꯝ ꯈꯪꯗꯅ ꯌꯥꯡꯅ ꯆꯦꯜꯂꯛꯂꯒ ꯏꯚꯦꯟꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯁꯒꯣꯜ ꯑꯃ ꯂꯦꯞꯂꯦ꯫ ꯏꯚꯦꯟꯅ ꯁꯒꯣꯜꯗꯨꯗ ꯃꯔꯥꯏꯕꯛ ꯑꯍꯨꯝꯂꯛ ꯀꯠꯂꯒ ꯆꯣꯡꯈꯠꯇꯨꯅ ꯐꯝꯂꯒ ꯊꯧꯗꯨꯅ ꯃꯌꯨꯝ ꯃꯥꯏꯀꯩ ꯄꯥꯡꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯏꯚꯦꯟꯅ ꯃꯇꯝ ꯈꯔ ꯁꯒꯣꯜꯗꯣ ꯑꯃꯨꯛ ꯀꯧ ꯑꯃꯨꯛ ꯊꯥꯗꯣꯛꯈꯤ ꯇꯧꯗꯨꯅ ꯃꯥꯅ ꯆꯠꯅꯤꯡꯕ ꯃꯐꯝ ꯀꯌꯥ ꯆꯠꯂꯨꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯌꯨꯝꯗ ꯍꯜꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯂꯩꯕꯥꯛꯇꯨꯒꯤ ꯅꯤꯡꯊꯧ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯤꯗꯣ ꯊꯥꯖꯅꯕ ꯆꯦꯝꯕꯔ ꯑꯃ ꯁꯤꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯈꯨꯗꯨꯞ 12 ꯋꯥꯡꯕ ꯁꯒꯥꯏ ꯑꯃꯗ ꯔꯥꯖꯀꯩꯅꯥꯅ ꯐꯝꯗꯨꯅ ꯂꯩꯒꯅꯤ꯫ ꯃꯗꯨ ꯁꯒꯣꯜ ꯇꯣꯡꯗꯨꯅ ꯆꯣꯡꯈꯠꯇꯨꯅ ꯁꯣꯛꯄ ꯉꯝꯕ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯗ ꯔꯥꯖꯀꯩꯅꯥꯕꯨ ꯂꯨꯍꯣꯡꯗꯨꯅ ꯄꯤꯔꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯟꯇ꯭ꯔꯤꯐꯝ ꯑꯃꯁꯨ ꯄꯤꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯂꯥꯎꯊꯣꯛꯄꯇ ꯅꯠꯇꯅ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤ ꯃꯅꯨꯡ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯄꯥꯟꯗ ꯗꯨꯠ ꯀꯌꯥ ꯊꯥꯗꯨꯅ ꯄꯥꯎꯖꯦꯜꯍꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯄꯥꯎꯗꯣ ꯇꯥꯕꯗ ꯂꯩꯕꯥꯛ ꯀꯌꯥꯗꯒꯤ ꯃꯇꯤꯛ ꯃꯒꯨꯟ ꯂꯩꯔꯕ ꯃꯤꯑꯣꯏ ꯀꯌꯥ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯊꯧꯔꯝꯗꯨꯗ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯈꯨꯗꯨꯞ 12 ꯋꯥꯡꯕ ꯁꯒꯥꯏꯗ ꯐꯝꯂꯤꯕꯤ ꯔꯥꯖꯀꯩꯅꯥꯗꯤ ꯁꯣꯛꯄ ꯉꯝꯕꯗꯤ ꯂꯥꯏꯔꯗꯅ ꯃꯅꯥꯛ ꯅꯛꯄ ꯐꯥꯎꯕ ꯉꯝꯅꯔꯝꯈꯤꯗꯦ꯫ ꯑꯗꯨꯗ ꯇꯤꯜꯂꯤꯕ ꯃꯌꯥꯝꯗꯒꯤ ꯀꯅꯥꯁꯨ ꯉꯝꯗ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅꯔꯛꯄꯗꯨꯗ ꯄꯨꯡꯅꯤꯡ ꯅꯤꯜꯂꯤꯕꯗꯣ ꯇꯥꯔꯒ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ: ꯀꯅꯥꯃꯠꯇꯅ ꯁꯣꯛꯄ ꯉꯝꯗ꯭ꯔꯕꯅꯤꯅ ꯊꯧꯔꯝꯁꯦ ꯃꯇꯥꯡꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯒꯦ ꯍꯥꯏꯒꯦ ꯇꯧꯔꯛꯄꯒ ꯇꯟꯖꯥꯗꯨꯗ ꯀꯗꯣꯝꯗꯒꯤꯅꯣ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯌꯥꯡꯅ ꯁꯒꯣꯜ ꯑꯃ ꯊꯧꯖꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯏꯚꯦꯟꯅ ꯂꯥꯎꯔꯛꯄꯗꯣ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯇꯥꯔꯝꯃꯤ: ꯏꯅꯤꯡꯊꯧ, ꯅꯅꯥꯏ ꯑꯩꯍꯥꯛ ꯑꯃꯨꯛꯇ ꯂꯥꯏꯕꯛ ꯆꯥꯡ ꯌꯦꯡꯖꯒꯦ, ꯈꯨꯗꯣꯡꯆꯥꯕ ꯑꯃꯠꯇ ꯄꯤꯕꯤꯌꯨ꯫ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯏꯚꯦꯟꯕꯨ ꯃꯁꯛ ꯈꯪꯂꯝꯈꯤꯔꯝꯗꯦ꯫ ꯅꯤꯡꯊꯧꯅꯁꯨ ꯑꯔꯣꯏꯕ ꯑꯣꯏꯅ ꯅꯔꯥꯏꯕꯛ ꯌꯦꯡꯖꯔꯣ ꯍꯥꯏꯅ ꯑꯌꯥꯕ ꯄꯤꯈꯤ꯫ ꯌꯥꯊꯪ ꯐꯪꯂꯕꯗ ꯏꯚꯦꯟꯅ ꯇꯤꯜꯂꯤꯕ ꯃꯌꯥꯝꯗꯣ 3 ꯁꯒꯣꯜ ꯇꯣꯡꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯠꯀꯤ ꯃꯃꯥꯡ ꯊꯥꯅ ꯊꯧꯗꯨꯅ ꯀꯣꯏꯔꯝꯂꯒ ꯃꯤꯠꯅ ꯀꯨꯞꯄ ꯃꯤꯀꯨꯞꯇ ꯔꯥꯖꯀꯩꯅꯥꯅ ꯁꯒꯥꯏꯗ ꯐꯝꯂꯤꯕꯗꯣ ꯆꯣꯡꯈꯠꯇꯨꯅ ꯁꯣꯛꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯁꯣꯛꯂꯦ ꯍꯥꯏꯅꯔꯛꯄꯗ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯤꯕꯨ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯗ ꯄꯤꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯂꯥꯎꯊꯣꯛꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯆꯥꯡꯌꯦꯡꯗꯨꯗ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯔꯝꯕ ꯃꯌꯥꯝꯕ ꯑꯅꯤꯗꯣ ꯏꯚꯦꯟꯕꯨ ꯁꯛ ꯈꯪꯂꯝꯗꯦ꯫ ꯏꯚꯦꯟꯅ ꯆꯪꯗꯨꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯕꯗ ꯀꯅꯥꯅꯣ ꯍꯥꯏꯅ ꯍꯪꯂꯛꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯏꯚꯦꯟꯅ ꯑꯦꯅꯥꯎ ꯏꯚꯦꯟꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯄꯥ ꯂꯩꯔꯤꯉꯩꯗ ꯃꯥꯒꯤ ꯌꯦꯠꯀꯤ ꯈꯨꯗꯥꯡꯗ ꯏꯚꯦꯟ ꯍꯥꯏꯅ ꯊꯥꯕꯗꯣ ꯎꯠꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯅꯥꯎ ꯏꯚꯦꯟꯅꯤ ꯈꯪꯂꯕꯗꯨꯗ ꯀꯣꯟꯁꯤꯜꯂꯒ ꯀꯗꯥꯏꯗꯒꯤ ꯐꯪꯂꯨꯔꯤꯕ ꯁꯒꯣꯜꯅꯣ? ꯑꯗꯨꯒ ꯅꯪꯒꯤ ꯅꯁꯛꯇꯨꯅ ꯀꯔꯝ ꯍꯥꯏꯅ ꯑꯣꯟꯈ꯭ꯔꯤꯕꯅꯣ? ꯍꯪꯂꯛꯄꯗ ꯏꯚꯦꯟꯅ ꯃꯄꯥꯒꯤ ꯃꯣꯡꯐꯝꯗ ꯑꯆꯥ ꯑꯊꯛ ꯊꯤꯟꯕ ꯆꯠꯄꯗꯨꯗ ꯃꯄꯥꯅ ꯄꯥꯎꯇꯥꯛ ꯑꯃꯗꯤ ꯁꯒꯣꯜꯁꯤꯕꯨ ꯄꯤꯔꯛꯄꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯈꯨꯝꯈꯤ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯃꯌꯥꯝꯕ ꯑꯅꯤꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ
ꯄꯥꯕꯨꯡꯅ ꯍꯥꯏꯕ ꯏꯜꯂꯝꯂꯕꯗꯤꯀꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯇꯦꯛꯁꯤ ꯁꯣꯟꯗꯨꯅ ꯃꯌꯨꯝꯗ ꯍꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯃꯥ ꯃꯄꯥ ꯅꯤꯡꯕ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯕꯨ ꯂꯥꯏꯃꯛꯅꯤ ꯈꯟꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯊꯪꯕꯨ ꯂꯩꯃꯥꯏꯗ ꯇꯥꯍꯟꯗꯕ ꯏꯚꯦꯟꯗꯣ ꯅꯤꯡꯊꯧ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯤ ꯂꯧꯔꯒ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤ ꯃꯁꯛ ꯅꯥꯏꯕ ꯃꯟꯇ꯭ꯔꯤ ꯑꯃ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯄꯥꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫